जोहार, मैं संवाददाता सूरज उरांव जोहार डुआस के साथ। जगह जगह में आस्था से खिलवाड़ हुआ थे। इसने ही घटना देखे के मिला क्रांति ब्लॉक कर आनंदपुर चाय बागान में। जानकारी अनुसार आनंदपुर कर बसिंदा माने पीपल गाछ कर नीचे पूजा करत रहें, जेके सचिन ग्वाला द्वारा निर्माण करल जाए रहे। आज सचिन ग्वाला जब पूजा करत रहे से घड़ी मैनेजमेंट द्वारा मंदिर के हटाई कहल गेलक। चला पूरा रिपोर्ट दिखिन। अच्छा दादा, का होला ना? या तो सुनल गेला जे कि जोन जगह पूजा करते रहे आदमी माने जीते गाछ लगाए के जगह सील पत्थर मन लगाए के ओके मैनेजर अचानक आला कर उठा कर बात कहला कर उठवाए देहे भी। तो आज के हर पूजा करात रहे जगह यहाँ जे आनंदपुर में जे एक तो सचिन ग्वाला के है ना सेठ पूजा करवाते रहे और वह भी करेल बहुत और बहुत भी आदमी पूजा उजा हुआ करेल। अच्छा, सुनल गेलक जे ओकर बुढ़िया के भी काम से घुराए देलक पूजा। मैं उसने सुन लो, मैं भी उसने सुन लो जे ओकर जे सब्जी दुकान है उके भी उठा कर बात कहत रही क्या। तो एकर लिए का तो हमनी कोनो विरोध करबा, ओकर सपोर्ट में आबा? एकर लिए तो विरोध करे हमने जरूरी है कि हम हिंदू है कि हिंदू कर तो पूजा ही है कि गाछ छरा पूजा करे, सील पत्थर है सब पूजा करेल। तो ओके यदि उठो विरोध करी तो कौन सा हिंदू है कर हम कौन सा हिंदू है कि। अच्छा, तोहनी कर परिचय? हमनी के परिचय तो एखन फिलहाल हमके भारतीय जनता पार्टी कर जे एस टी मोर्चा कर प्रेसिडेंट देवल जाए है ओकरे में हम काम करे लाई। तोहनी कर नाम? हम नाम है कि बलिराम एक्का, आनंदपुर चाय बागान कर। अच्छा दादा, यहाँ का होला तनी बता दो। ये अथी पूजा लेके। हाँ। तो पूजा लेके एक बात होला कि सचिन ग्वाला जे रहे उठने को छोटे बड़े पत्थर के बैठा रहे, तो ओकर कारण से मैनेजमेंट कहते कि हटाओ। तो इस सावन महीना है कि उठो हटाए नहीं चाहते रहे, फिर भी मन नहीं मानता। लेकिन हिंदू आस्था से जो खेलो थे इठो ठीक ना लगे, लेकिन इठो मैनेजमेंट में भी ठीक ना लगे और हिंदू मन ले भी ठीक ना लगे। आज अगर एकर विरोध हमने नहीं करो तो आने वाला समय में हिंदू कर इतने आपत्ति रहे तो सावन महीना के जाग देता। और बाद में कहा था अच्छा से कि उठाए दे का, लेकिन यहाँ गाड़ी उड़ी घुरा के लिए प्रॉब्लम हुई, लेकिन बात हो ना लगे। छुआ तो जाकर नदी किनार में रहे, वरना केकरो कोनो केकरो ठेस भी नहीं पुगता। सिर्फ इतने कि ये तो सावन महीना है के से कारण से हो गया। अच्छा, उस जगह पे कोनो घर और बनाए जैसन जगह है? कोनो ऐसा जगह ना के उठो नदी के किनार में है। कंपनी कर कोनो ऐसा गाछ उछ लगाए जैसन जगह है? अरे उतना अगर लायक रहा था कल तो हमने ना बनाए नहीं देते मंदिर, वहाँ कोनो कोनो चीज़ ही नहीं बनी। यहाँ सिर्फ एगो छोटे बड़े पत्थर है, पत्थर भी कितना बड़का हुई 3 फुट कर पत्थर के खाली मराए रहे, ओके जबरदस्ती हटवाए गलत। एम का सब नास्तिक रहबन वो मन ही नहीं है नास्तिक है। सिर्फ सचिन ग्वाला के कि का होलक तो कहते मोर बुढ़िया के भी काम से घुराए दिलक और सब ओकर जे सब्जी दुकान रहे सेको भी उठाए देख चाहते। तो ये तो ठीक ना लगे नहीं, वो तो आस्था का व्यापार है। आस्था में और वो काम कर और सब्जी दुकान से का मतलब है? ओके कोनो प्रॉब्लम रहे तो आगे खाता की बात के जखन पूजा शुरू होलक सावन चलक से करेगा। सावन में 2 गो सोमवार पार हो गया ओकर बाद में तो केहल तो नहीं हुई नहीं। सावन जाता ओकर बाद खाता पूजा करके नदी में विसर्जन देवल जाता। बस इतना ही है। मैं परिचय मोर परिचय तो आनंदपुर टी गार्डन कर मैं निवासी है कौन और मैं भारतीय जनता पार्टी का एगो कार्यकर्ता है कौन और कोनो किसी। अच्छा, इके लेके तो कोनो मैसेज काहे चाहिए? इके लेके तो मैं एक तो बात कहे चाहूँ कि ये सब हिंदू आस्था से खाली ना खेलो, कल के हिंदू में का आस्था से खेले कि देश में है हिंदू मुस्लिम के कारण से हो जाते। मैं चाहूँ कि सब मिल के रहो। एगो हिंदू कर हिंदू होते हुए मैनेजमेंट इस प्रकार का हरकत करने के लिए हमने के भी बड़ा दुख है और खेत ज़्यादा थी। कल कि अगर विरोध अगर आज हमने नहीं करब तो आने वाला समय में हल तो ईमान हमने के बगान में रह के नहीं देबन।